तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के न्यू वीडियो में। अउ वीडियो में हम बीच ले चालू करथन संगवारी हो। आज हरे हमर घर के पूजा, पूजा करवाथन सत्यनारायण भगवान के। तो मैं धोवत हूँ लड्डू गोपाल ला, अउ मोर धर्म पत्नी हा रितोवत हवे गंगा जल धोवत हे। तो बने रहो संगवारी हो, आज के वीडियो दिखात हूँ आधा दूर से अलवा जलवा बनाए के कोशिश। तो एला दे देथों मैं महाराज ला, तो रहा वीडियो में। अउ ओकर बाद ये लक्ष्मी माता के हरे, अउ ये हरे गणेश भगवान, एला भी डाले रहिस हे धोए ल बोलिस, तो एला भी धोवत हूँ। तो ओकर बाद दे देत हूँ। अउ आगे देखत रहो संगवारी। तो ये ह मोर माँ हरे संगवारी, वो साइड के ह मोर भाई हरे, अउ ए साइड में बैठे ते मोर दीदी हरे, बड़े दीदी। अउ ये पार बैठे हवे तेन पापा हे, जेन अभी नहीं दिखत हे, दिखही वीडियो में। माँ के पार बैठे तेन ह मोर पापा हरे। भगवान की जय। फिर ओकर बाद मोला महाराज ह किहिस हावे संगवारी हो, तिलक लगा दे करके, तो मैं तिलक लगात रहे हूँ सब में। अउ मतलब कि पूजा में मैं अइसने बैठे हवन, पहली माँ मन सन घलो बैठे रहे, तो ऐसे एक एक करके, एक एक करके लगात रहे, एक एक करके सब में लगात रहे हूँ। तो टाइम मत होवय, एक एक ठन में लगाबे, सब में लगाबे, टाइम हो जाए कहिके। त मोर दीदी ह मोला बतात रहिस हे कि ऐसे लगाते जल्दी जल्दी, त टाइम नहीं होवय, सबो में काबर लगाना रहिथे त कहिके मोला बतात रहिस हे। ओकर बाद अउ आगे देखत रहा संगवारी हो, ए हरे लड्डू गोपाल ला धोए रहेन तेन पानी ह, गंगा जल, तो एला साइड में रखे ला बोलिस हे, तो देखत रहा वो आगे। मालित्यादि प्रभो महतानि पूजार्थं प्रतिगृहीतां पुष्पं समर्पयामि। अक्षतं समर्पयामि। ए हरे पीला चावल संगवारी ला चघाए लगिस हे। अउ मैं वीडियो ला थोड़ा सा फास्ट कर देथों संगवारी हो, काबर कि थोड़ा सा टाइम मत होए करके। चघा दो तुलसी माता के, अउ ओकर बाद मोला जलाए ला कहा अगरबत्ती, तो मैं ह जलात हूँ अगरबत्ती। राख से मोर दीदी ह पाँच ठो के, त पाँच ठो करे हूँ, तीन जलावत रहे हूँ तेल ला। तो एला नरियर चघाए ला आथे, मतलब आसपास के मोर दादी मन, तेला चघाए ला बोलिस महाराज, तो फिर एमन चघावत हवय नरियर। अउ ए मोर बेटा आगे, एला के हम एतिया हे बांधी करके, तो ए हरे कहाँ खेलत रहिस ते एकर में लगा दी तिलक। ए हरे संगवारी हो मोर बेटा, देख सकथव, कोने बांधत हवय ए बंधवाई के, तो हाथ में एकर बांधत हे, बंधवाया। फिर बाद में यू ये मोरो में, मोरो में करके, तो ये बंधवात हे। तो बने रहा संगवारी हो, देखत रहा आज के पूजा अलवा जलवा वीडियो। ओकर बाद एला बंधवाए के बाद संगवारी हो, सीधा हमन मैं करे हूँ पूजा, ओह बांधतेच रहिस हे, पूजा करे ला बोलिस हे तो ये बांधतेच हे। तो संगवारी हो, एकर बाद मोला किहिस हे पत्ता में करके दसों दिशा में ओला रख दे, उही तारा अउ घी में मिला के दसों दिशा में रख करके, तो ओला रख दे मैं दसों दिशा में संगवारी हो। तो रखत हूँ, अउ मोर बेटा ह अउ बांध, एक हाथ में एक बांध के करत रहिस हे, ओला भेज दे चाचा जग, जा तोर चाचा जग करके। तो ये आगे एती बर। तो संगवारी हो, एकर बाद मैं नरियर में चावल ले हूँ, पैसा ले हूँ, ओकर बाद सिक्का रख लो, फिर सिक्का रखे हूँ, फिर ओमा मौसी किहिस 10 रुपया रख दे, 11 रुपया करके ओमा चघाओ। ओकर बाद फिर फल दिस महाराज, फल चघाओ, तो लड्डू गोपाल में फल, श्री सत्यनारायण में फल चघाओ। फिर ये दोनों में मोला दिस हे मिठाई, मिठाई को भोग लगाओ, तो मैं लड्डू गोपाल में भोग लगा हूँ, वो लाने रहिस मिठाई ले बर तेला। ओकर बाद तब ओकर बाद में ब्राह्मण के पूजा करे संगवारी हो, महाराज के तिलक जो जो बोलत जाए महाराज चाउर लगा करके, तो पीला चाउर लगाओ, तो मौली धागा बांधे किहिस, तो फिर मौली धागा बांधे हूँ। और फिर जल्दी जल्दी वीडियो लेके सेती कर दें। अब बाबू ह एक हाथ में बांध, अउ बांध बांध करत रहिस हे, एक हाथ में बांधे के बाद, तो अब बारी आगे संगवारी हो श्री सत्यनारायण के कथा सुने के। तो हमन श्री सत्यनारायण के कथा सुनेन संगवारी हो। ओकर बाद तो संगवारी हो, कथा सुने के बाद जब शंख बजिस तो भांची ह मोला दे, मोला दे कि घंटी ल मैं बजाऊं करके बोलत रहिस हे। अउ ओकर जस्ट बाद संगवारी हो, ओकर जस्ट बाद हवन चालू हो गे संगवारी हो, तो हमन करे ल धर लेन हवन। ओम जमदग्नि स्वाहा, ओम वशिष्ठाय स्वाहा, ओम अनंताय स्वाहा, ओम वासुकी स्वाहा, ओम केशाय स्वाहा, ओम दक्षाय स्वाहा, ओम प्रभुराय स्वाहा, ओम प्रजाय स्वाहा, ओम महाप्रजाय स्वाहा, ओम शंकराय स्वाहा, ओम भद्राय स्वाहा, ओम सावित्री स्वाहा, ओम विद्या स्वाहा, ओम सिद्धि स्वाहा, ओम सिद्धि स्वाहा, ओम विष्णुवे स्वाहा, ओम वाराही स्वाहा, ओम इंद्राय स्वाहा, ओम चामुंडाय स्वाहा। अउ हवन के बाद संगवारी हो जस्ट मैं ह भात लगा हूँ, भोग लगा हूँ। आरती के तैयारी करे बोलिस, तो फिर आरती के तैयारी। अब ये हरे संगवारी हो अग्निदेव बर भोग अलग से बनिस हे, तो एला लगाहूँ मैं अग्निदेव भोग। ओकर जस्ट बाद भोग के बाद फाइनली हो गे संगवारी हो आरती शुरू, तो हमन करबो ना आरती, है ना? तो आरती हमन संगवारी हो, फाइनली कथा होए के बाद, आरती वारती होए के बाद हमन लेन सबके, सब आए रिहिस हे, माँ पापा मन के, सबके आशीर्वाद। ओकर जस्ट बाद हमन थोड़ा से प्रसाद उरसाद बांटे में थोड़ा से बिजी हो गे, ओकर बाद वीडियो नहीं बना पाए। अउ मोबाइल में भी चार्जिंग नहीं रही, तो मोबाइल लगा दे मैं चार्जिंग में, अउ प्रसाद बांटे ला भिड़ गया। तो वीडियो तेकर नाम से ये वीडियो ला अभी बाद में बनात हूँ। तो संगवारी हो, ये वीडियो बस अतने अलवा जलवा बनाए, मोर बहिनी बनाइस हे, अउ अभी मैं बनाए नहीं रहे हूँ, नहीं तो वही बनाए रहिस हे। अलवा जलवा बनाइस हे, तेला एडिटिंग करके डालत हूँ। बहुत दिन बाद वीडियो बनात हूँ, तो जल्दी से जल्दी बनाए के कोशिश करूँ संगवारी हो। तो ये वीडियो बस इहें तक, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ लाइक करू, सपोर्ट करू, अब अपन बर नवा नवा व्लॉग बनाए के कोशिश करू संगवारी हो। तो बस ये वीडियो इहें तक, जय जोहार।